छत्तीसगढ़िया मन के प्यार मया होथे, ढाई आखर के नहीं, दू आखर के होथे। आधा अधूरा कुछ नहीं होय, सब पूरा पूरा होथे। सुनना सुनना मन मरानी मया ला जगाए वो, रंग रंग के वो रानी सपना दिखाए वो। हर कोई अपन लइका ला डॉक्टर, इंजीनियर, बिजनेसमैन बनाना चाहथे, फेर किसान कोनो नहीं बनाना चाहे। तैं तो हमर दिल में बसथस किसान सर। बहुत जल्दी मुलाकात होही तोर से, मिस्टर किसान। एक झलक म गोरी होगे मया गहरा। अबे जादा झन खा, पोकर्री धर ले। तिंवरा दार के बेसन म धरथे, एमा नइ धरे। वर रट्टम मोरू साला, खेती डार भाग बे। तुंहरे बियारा म मारहूं छट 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 छट। हो तैं चंदा मैं हों तो। कइसे घेरी बेरी पूजा सपना होत रहिथस यार? कइसे कहूं मैं एला, मैं तोला कतका मया करथों। मोर चंदा रे, जिनगी म कर दे उजी। I love you Ajay. भाभी बोल भाभी। जनमे जनम के कई बंधना मा बांधे धनी, दई दे वचन मोला साथ के। अब भांवर के पारी हे। मिठाई दुकान हमारी है। मोला अपन दमांद बना लो, दमांद बने बर आए हों। बर बिहाव, छट्ठी मरनी, पिंडा घलो पर आए हों। तोला ना दो बात बताना रहिस हे, तैं बहुत अच्छा दिखथस। वो तो सबो झन बोलथे मोला। दूसर बात ये कि गड़ी तैं ना बहुत अड़हा हस। हैं? अड़हा? अरे अड़हा बरोबर का करत हस? आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा, आठों पहर लिख दौं मैं तोर नाव मा। अउ लइका, तुम तीनों होटल में का करत रहे हो? करे कहाँ पाए रहेन साहब, शुरू करत रहेन। पर हाँ, अगर 10 मिनट बाद पहुँचतिस, त हमर एन वक्त शुरू हो जातिस। ए मेरा, ए मेरा। अनबोल ना काबर होए सैया तैं मोर से हो, मैं तो तरस तरस मर जइहों। पढ़े लिखे से आदमी के जिंदगी अच्छा हो सकत हे, फेर जीवन साथी तो किस्मत से ही मिलथे। तरस मर जइहों। प्यार के लिए लड़े ल पड़थे, अउ जब प्यार नहीं मिले ना, तो कभू कभू छीने ल घलो पड़थे।